जय भोजपुरी। तो आप लोग के बीच में लेके हाजिर बानी भोजपुरी के ट्रेंडिंग सुपरस्टार। उनका कैसे हैं ट्रेंडिंग सुपरस्टार ना कहल जाला, काहे कि उनकर बैक टू बैक मानल जाओ तो भोजपुरी में उनकर अगर 10 गाना आ रहल बानो तो 10 गाना में 6 से 8 गाना ट्रेंडिंग के लिस्ट में जा पहुंचे ही ले, चाहे भले एक नंबर पर ना जाए। लेकिन अभी जौन भइल बा हालात, अभी जौन लेटेस्ट खबर निकल के आ रहल बा, तो हम आप लोग के लेटेस्ट खबर देवे नहीं आइल, बस खाली देवे ई आइल बानी के रिव्यू लेके आइल बानी। एक गाना के रिव्यू बाकी रहे, रिएक्शन हम कैले रही, लेकिन कले रही के रिव्यू करम और तो शुरू कैले बानी रिव्यू के काम। और कगो भैया लोग के शिकायत भी रहे बबुआ लोग, मतलब समझिए हम जय भोजपुरी पे एगो नया शुरू कैले बनी कि भोजपुरी में सच्चाई बतावे के बा, केहू संग कुछ गलत हो रहा बा, केहू भोजपुरी में भड़कावे के कोशिश कर रहा बा, भोजपुरी में दर्शक के लड़वावे के कोशिश कर रहा बा, बांटे के कोशिश कर रहा बा, वो खिलाफ में हम बात कैले बनी। तो उसमें कई गो भैया जी खेसारी जी के फैन हलो और केहू को दुख लागे तो हमरा बहुत दुख लागेला। ओमे भैया लोग कहत नजर आइला लोग आप खाली, अब जैसे पवन सिंह भी कोई रिव्यू डले बने तो कहीं ना कहीं आप कारण मत खोजी जा, केहू पे आरोप मत लगाई जाए, डायरेक्ट अच्छा ना लगेला। कारण खोज के हई करके तो मैं आप तारीफ के लिए बनी, तो मैं हई बोले बनी, उनका हऊ बोले बनी, तो आप खेसारी जी के फैन ना हई, पवन सिंह चमचा हई, तो आप खेसारी जी के चमचा हई, तो पवन सिंह के फैन ना हई, हऊ ना। हम भोजपुरी के फैन है भैया, आ काम जे अच्छा करल ओकरा करम। हम फैन केकर हई, केकरा गाना सुननी क्या बा, हमारे बाद के बात बा। जब भाई पब्लिक कैमरा खुलल बन तो जा आप लोग के बात कहनी, आप लोग के भाषा बोले नहीं कि आपके का सही लगी, आपके का जरूरी बा, आपके कोनो चीज से दुख ना लगे, इस चीज के ध्यान रखे नहीं। तो रिव्यू लेके आप लोग के बीच में हाजिर बानी। बहुत खुशी के बात बा, भोजपुरी खातिर गर्व के बात बा, इहे चांद पूरे भोजपुरी खातिर गर्व के बात बा कि हमनी के एगो ऐसन गाना, पहले का तो ऐसन गाना केहू गावेला ना, हिंदी में केहू गावत हो तो खाली बॉलीवुड रॉकिंग सॉन्ग गाई लो। लेकिन खेसारी लाल यादव जी पूरे भोजपुरी में भी बात कर रहा बानी, लेकिन खेसारी लाल यादव जी एक गाना गईले, एक गाना रिकॉर्ड बनेलस, एक गाना के बाद इहो ऐलान कर दिले, मतलब दरिया दिल कितना बाड़े कि एकरा बाद कोनो गाना रिलीज ना करिए नहीं कोरोना वरोना में। उनकर अपन डिसीजन बा, सैल्यूट बा डिसीजन के। लेकिन अब एहू में आप लोग कहल जा उ कहले बाड़े तो हई कहे ना कहले हो करा। देखिए भाई एमे तो कोनो नियम संविधान लिखल नहीं है, तो बेकार नु बात बा लड़ल। इस चीज के मान ली उनका डिसीजन है, उनका अच्छाई बाटे, दिलदार आदमी होना अच्छाई अदानी करेले। देखे नहीं कि जब भी केहू के फौजी उजी हमनी के मरे ला लोग शहीद होके लगला, शहीद होके लगेला, तो वो लोग के मतलब जाके वहाँ पे वो लोग श्रद्धांजलि देवेले, वो लोग माई बाप के आप कहेले हम आपके बेटा बानी, कोनो बात ना। तो इसी कुछ हमेशा दान पुण्य करत रहे, तुमको दरिया दिली है, उनको महानता। कल आवे वाला दिन में भोजपुरी के नेता बन सकता रहे, बिहार के नेता बन सकता रहे, मुख्यमंत्री बन सकता रहे। तुमकर मान ली उनका शौक बा समाज सेवा करेंगे। अब मान ली दुनिया में कुछ समाज सेवक बाड़े नु और बाकी जनता खाए वाला बाटे, खाता पियता अपन ऐश करता, सब कोई समाज सेवी तो ना हो। तो का अब समाज सेवी लोग कहे के गलत बाड़े, जनता लोग गलत ना ना, एक चीज आरोप लगावल गलत चीज है, ये बात आप ध्यान में रखम जा। तो ई गाना खेसारी जी कौन अभी गाना नहीं ना आई है लाउंस कैले बड़े खेसारी जी, और ये गाना जौन बा ट्रेंडिंग नंबर 1 म्यूजिक में। म्यूजिक मतलब म्यूजिक जितना इंडिया में यूट्यूब पे म्यूजिक सॉन्ग रिलीज भइल बड़े सब, उनमें सबसे नंबर 1 पे चल रहा बा। और 3 दिन में 9 मिलियन 8.8 मिलियन अभी दिखा रहा बा। जल्दी से जल्दी ये गाना के सुनी जाओ और शेयर करी जा, शायद होइए जाई 4-5 दिन में आप 10 मिलियन क्रॉस करा दीजिए। एगो बड़ रिकॉर्ड बनाइए गाना। ये गाना के कम से कम 3,90,000 एक लाइक मिल चुकल बा, और ये गाना पे 45,000 से ज्यादा कमेंट पड़ल बाटे। और ये गाना के लिखले बा तनी इहो बात बता दी, एकरा बाद में रिव्यू कइल जाई। लिरिक्स अदित हलचल जी कइले बड़े, रिएक्शन भी आप लोग कइले रही, जरूर देखम जा। और सिंगर खेसारी लाल यादव जी बड़े, म्यूजिक लॉर्ड जी दिले बड़े, वीडियो डायरेक्टर आशीष सत्यार्थी जी हमारे फेवरेट डायरेक्टर हन। तो सब कुछ मिला के वीडियो जन बा, बहुत बहुत बधाई ये पूरे टीम के, खेसारी म्यूजिक वर्ल्ड के, खेसारी जी की कंपनी हटे, पूरे टीम के, आप दर्शक लोग के भी, पूरे भोजपुरिया दर्शक लोग के बधाई बाटे। हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के वो गाना ट्रेंडिंग नंबर 1 पे चल रहा बा। उहो ऐसा गाना के कोरोना आज माहौल बनल बा, ओह में असलियत गाना बहुत कुछ दृश्य दिखा रहा बा। शायद हमनी के प्राकृतिक से खिलवाड़ के लिए बन जाओ, आज नतीजा बा कि हमनी के मास्क लगा के निकले के पड़ता, आज बहरी निकले से भी डर लाग रहा बा, प्राकृतिक के कहर हटे। तो वही चीज पे ई गाना में एहसास दिले बड़े कि इंसान खिलौना है, भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गई, भगवान के हाथ के कठपुतली का लाइन लिखले बड़ा जी झल्ला जी, सैल्यूट बाटे। हम तो ये सब रिएक्शन में ही कह दिले रही। तो बहुत ही मतलब गाना में एगो यथार्थ से दर्शन करावल गई बा, यथार्थ जौना खातिर जौन चीज के समझे खातिर आपके थोड़ी देर अपना आपके रोक के, काम धाम से रोक के समझे के पड़ी। हाँ इस चीज बाटे, एक इंसान के औकात कुछ नहीं है, नंगा आइल बन जा, नंगा जाए के बाटे। तो कोनो बात के घमंड इंसान के ना करे चाहिए, प्रेम से रही जा, प्रेम से बोली जा, सपोर्ट लोग के करी जा, केहू के नीचा देखावल, केहू गाड़ी गलौज के लिए अच्छा चीज ना। उहे गाना में दिखा रहा बड़े, जौन हम चीज आप लोग से रिक्वेस्ट कर दनी, जौन चीज आप लोग से हम रिक्वेस्ट करे हर एक वीडियो में। आज एगो वही अभियान के लेके जय भोजपुरी चैनल खोले बानी।
क्या है आपकी औकात? नंगा आए हैं, नंगा जाना है। प्यार बांटिए, इस दुनिया में प्यार की कमी बा भैया, प्यार बांटी जा, सबके सपोर्ट करी जा, क्योंकि नीचा गलत मत कही जा, न दिखाई जा। फैन बानी उनका के खूब सपोर्ट करी, उनका गाना के पूरे दिन सुनी, पूरे दिन शेयर करी, लेकिन उनका गाना के बढ़ावे खातिर उनके गाना नंबर 1 पे रहे, हो रहे, ओकरा खातिर दूसर का गाना के रिपोर्ट मत मारी, उनका के नीचा ना दिखाई। ई बात के आप लोग ध्यान दी जा, तो नंबर 1 ट्रेंडिंग पे हो गई बा। और ये गाना के में और ही चौन खेसारी लाल यादव जी ये गाना खासियत बा कि गाना के जौन शूटिंग के लिए बड़े अपना मुंबई वाला घर में ही कैले बड़े, क्या कि गाना के आप लोग सीन लॉकडाउन में पिछले साल भी कोनो एगो गाना आई रहे, हमरा ध्यान बा, हमरा बहुत कुछ जल्दी याद ना रहला, तना ना माइंड में काम ही रहेला भैया, एक काम ना करे नहीं कई काम करे नहीं, ऐसे माइंड में प्रॉपर, तो ओहू में अपन घर और के सीन देखैले बड़े, तो बड़े मतलब जेंटलमैन जैसे ना कजला एगो, जैसे मतलब ईमानदार आदमी जैसन, व्हाइट शर्ट वोट पहनले बड़े, लुक लाग रहल बा, चश्मा भी लगेले बड़े, जब घर पे रहले तो हमेशा भी चश्मा लगावत रहले, और इनका घर और के ही सीन पर जौन लिप सीन दिले बड़े, और वीडियो मतलब दिल के छू जाता, वीडियो से ज्यादा ऑडियो, और ऑडियो से भी ज्यादा म्यूजिक से सबसे ज्यादा खेसारी जी की आवाज, खेसारी जी के तो कहीं की नहीं गोर, तू जबरदस्त बड़े सुपर स्टार बड़े। अजीत हलचल जी के लिरिक्स एक एक शब्द दिल के छू जाता, एकदम मर्मिक यथार्थ के दर्शन करा रहा बा, सब मिला के बहुत ही जबरदस्त, बहुत ही शानदार, जबरदस्त ना बहुत ही सुंदर और बहुत ही दर्दीला गाना बाटे, जौन की आज सिर्फ भोजपुरिया दर्शक ही ना पूरा इंडिया के पसंद आ रहा बा। यही से म्यूजिक नंबर 1 ट्रेंडिंग में ट्रेंड कर रहा बा गाना, यही से खेसारी लाल यादव जी के ट्रेंडिंग स्टार कहल जाला। ये ऊर थोड़े नाम दिले बड़ा, आप ही लोग नाम दिले बनी जा तो। और भैया लोग बहुत लोग रिपोर्ट मतलब ये हम गाय सोचले रही करिए रिव्यू काल देवे के, लेकिन आप लोग के आरोप लगैला के चलते, लेकिन बड़ी दुख होला, बता दिल बानी क्या हमरा आप लोग से प्यार बा, तब बार बार इस तरह से सवाल आप मत करी जा। मान लिया इस टाइम हम कमेंट पढ़ लेता नहीं, लेकिन कई बार ऐसा होला कि हम कमेंट पढ़ियो ना पावे नहीं, लेकिन जब आदमी पढ़ेला नो, जब चीज समझा, एगो अनजान में गलती हो जाला, एगो जानबूझ के आदमी गलती ना कहल चाहेला, क्या खुद के अंदर से आदमी के खुद के ही केहू लाइक कहेला कि भाई अच्छा ना, अंत ईमानदार आदमी की एक खासियत होला, वो खुद से ही परेशान हो जाला कोनो गलती करके। तो सब कुछ मिला के बहुत बढ़िया बाटे। आप लोग कैसा रिव्यू लागल, और आप लोग नीचे कमेंट सेक्शन में सबसे ज्यादा बधाई दीजिए खेसारी लाल और ये पूरे गाना के टीम के 1 नंबर ट्रेनिंग पे चल रहा बा, क्या कि हम मैसेज अभी जस्ट खेसारी जी के जो मैनेजर बाड़े विवेक सिंह जी, उनको पोस्ट डाले रहन तो देखनी है, नंबर 1 ट्रेंड बाबा, बहुत खुशी के बात बाटे, सपोर्ट करी जा, एक बन कर ही जा, छोट हमने तो इंडस्ट्री बा, एकता बना के राखी जा, जय भोजपुरी ना कल जला के फूल नहीं बन सकते तो कांटे बन के भी मत रहिए। मान ली नफरत पसंद नहीं कर, सपोर्ट नहीं कर, तुमके बुराइयों भी तो ना करी जा, ई बना के राखी जा, ताकि भोजपुरी में खुशी के माहौल रहे, नफरत के ना आग फैले, यही हमारे कोशिश बा। हाथ जोड़ के आप सबसे विनती बा, एकता बना के रखी जाओ और भोजपुरी के आगे ले जाई जाओ, ताकि हमने के भोजपुरी स्टार, भोजपुरी कलाकार, भोजपुरी इंडस्ट्री के लोग सम्मान के नज़र से देखे, हमने के फिल्मन के गानन के उपाधि मिले, अवार्ड मिले, ऐसा हमने के मेहनत करके काम करी जा, सबके सपोर्ट करके। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।